तो, हाँ। तो ठाकर लाल सिंह जी रे घर में पण है जको गरीबी हती। तो ठाकराणी एक दिन रो कोई समाजोग हुओ, तो ठाकर लाल सिंह बगीचे में हनान करे पाछो घरे आयो। तो घरे आते ही है जको ठाकराणी है जको रोज कोन खावे। कियो रे ठाकर, हाँ। कठी बारे देश विदेश कमावा ने जाओ, तो हाँ। घर गुजारो होरो चले। हाँ। और राजपाटी होरो नबे। हाँ। नितर है जको घरे बैठा बैठा के जो भूखे मरता भूख रे भेळा हो। हाँ। तो वो एक दिन हुओ, बे दिन हुओ, तीन दिन। हाँ। ठाकर लाल सिंह है जको बात तो गौर ही करे कोनी। ठाकराणी पण है जको एड़ो नियम झालियो कि रोज ठाकर बगीचे में हनान करे पाछा आवे। हाँ। सदा ही ठाकराणी पण है जको रोटी जीमन बैठ गई। ठाकर एक दिन मन में विचार कियो रे जीवड़ा, ए ठाकराणी कोन खाणा बंद करे कोनी। और आपणे है जको जाणो तो पड़े। तो कहते ठाकराणी, बारे के जो देश विदेश कमावण तो जाऊं, पण खने है जको खर्चने रुपयो ही तो चाहिजे। हाँ। आपणे खने तो रुपयो ही है कोनी। ठाकराणी कियो रे भाई, आप बारे देश विदेश कमावा जाता हो, हाँ। तो है जको भाई पामो कठूं है जको 1 रुपयो उधार मांगे हूँ ले लिया। तो कहते भाई ला। हाँ। हमें ठाकराणी दौड़ी दौड़ी गई जको आपरे भाई पामो के तो मांगे 1 रुपयो उधारो लायो। लाए इन ठाकर लाल सिंह ने दियो, इनके, ए ठाकर, 1 रुपयो। हमें ठाकर लाल सिंह रोटी बीजी जीमे और वो रुपयो ले रवाने हुओ। तो जाते जाते रस्ते में महीनो खाचो है जको 5-10 गऊ है जको अड़गो गियो है। तो हूँ जातो तो। तो माथे पण है जको रन रो उजाड़ रन पड़ियो। जदे हुए ठाकर लाल सिंह ने बिसरो में रस्ते में चलते चलते एक आदमी का हाथ हुआ। खाची बहुत तो चलता चलता अणबोलिया हुआ। पछे है जको बातचीत करनी शुरू की। वो पूछे तो भाई ठाकरां है जको कयो गांव आपरो? तो के साहब म्हारो गांव तो पांचोटो है और ठाकर लाल सिंह म्हारो नाम है। तो के ठाकर आगे केत जाओ? तो के भाई आगे मैं केत के पापी पेट हारू जाऊं। और कोई गांवड़ो आगे आवे तो कह के मजूरी माथे रहूं। और जको दन कटन हो रहा है। वो पूछ्यो भाई थू? तो के मूं तो म्हारे गांव जाऊं। तो के भाई थारो कौन नाम? तो के भाई म्हारो नाम तो झगड़ा जीत है। हाँ। ये कयो? झगड़ा जीत। झगड़ा जीत नाम है। हाँ। ठाकर लाल सिंह ने हंसणो आयो कि मैं इनको नाम घणा ही हुणिया दुनिया रे में। हाँ। पण ए झगड़ा जीत केड़ो नाम? हाँ। पूछ्यो तो भाई, ए थारो नाम झगड़ा जीत कोंकर? हाँ। तो के भाई नैनो होतो। माइतर नैन थका गया। हाँ। लारे कोई नाम देणी बीजो हतो कोनी। और मने ए नाम हकरो लागो, मैं ए। आओ भाई। हमें ठाकर लाल सिंह ने झगड़ा जीत भाई रस्ते में भेळा भेळा बे बातों करता। तो ठाकर लाल सिंह के माटी झगड़ा जीत, माथे पण रात है। बई जणा एकला हो। अब चौना मोला रस्ते में वो बात कटन, अपने रात कटन होए कोनी। कोई मोटी बात करे तो रात कटन हो रही। तो के झगड़ा जीत, बात घणी करा, पण बातों रा पया लागे। ई बात को। तो के कोंकर भाई, पया कितरा? तो के बात 4 आना री, बात 8 आना री, बात रुपये री, जेड़ी बात हुणो जेड़ी। ठाकर लाल सिंह मन में विचार कियो रे भाई, 1 रुपयो है ऊपर खने। हमें रुपये वाली बात भी हुणो, तो रस्ता में अपने खने कहीं को रे। बड़े बहते बहते मन में खासी बा बुआ पछे विचार कियो, तो के रे झगड़ा जीत, एक काम कर, 4 आना वाली एक बात हुणा। तो के भाई ठाकर लाल सिंह, घणी हुणा। तो कहते हुणे ठाकर लाल सिंह, हाँ। देश विदेश कठी जाता हो, हाँ। और कमावन पाछा घरे आवता हो, हाँ। और वस में है जको कोई आदमी बीजो को नहीं हाथ नहीं वे, हाँ। और धके में हेलो परो निकले, हाँ। तो हाथ हेला रो भलो। हाँ, हेला रो भलो, हाँ, कहता हूँ। तो कह रे भाई, ये जको करो बात, तो के सा बात हुई पूरी। हाँ। ठाकर लाल सिंह की मोटी ए जोड़ी के नहीं। हाँ। 4 आना ही बा गमिया। बात है, बोल गया चार। हमें 4 आना है जको उसका लाइन देना। बड़े आप रस्ते में हुआ। तो वळे मन में विचार की के मारे चारों ना के छूटा लेणो फिरो। बोल गयो। तो के रे झगड़ा जीत। हैं? एक चारों री बात वळे हुणा भी। तो के भाई ठाकर लाल सिंह घणी हुणा। तो के भाई हुणे ठाकर लाल सिंह। देश विदेश में जको कमावे ने पाछा घरे आवा। हाँ। और खने है जको जोखम वे। हाँ। तो रस्ता रा मांय है जको हालता मो एकला मो। और जे अगर कहती है जको लारी गांव सेटी रे, आगी गांव सेटी रे, और कटी रात विश्राम रस्ता में लेणो ही परो पड़े। तो मारे घरे वाडिया री है जको 50 पामड़ा सेटी जाए, पछे है जको रात विश्राम लेणो। तो अगर सा ठीक है, करो बात, तो के बात हुई पूरी। ठाकर लाल सिंह मन में विचार कियो, मटी, ए आदमी ऊपर आज रुपयो छोड़े कोनी। क्योंकि मैं जीव तो बात हुणियो वना रहे नहीं। और बात बोल के चार। बड़े आप है जको खाची बंद के बुआ। तो ठाकर लाल सिंह मन में विचार कियो, मटी आठों ना बड़े के छूटा लेता। तो कहते झगड़ा जी एक बात बड़े हुणा। तो कहते ठाकर लाल सिंह, देश विदेश हूँ पाछा कमावे ने घरे जाओ। और जे अगर कोई गांव में परा रुको, और जे कोई एक चार पांच आदमी आवे ने हूतो हूतो कोमरो पड़ावे, तो उन्होंने कोमरो ना देणो कोनी। क्यों पांच आदमी परमेश्वर रे जोड़े वे। वो आपणे काम बढ़ावे तो आपणे भला नी जो है। ना वो ने नी देणो। तो के भाई को दियो नी। करो बात, तो के बात हुई पूरी। हमें यो करते करते आप पूर्ण रुपयो तो वो गमियो। लारे रह्या 4 आना। ठाकर लाल सिंह मन में विचार कियो रे मोटी लारे 4 आना रह्या है। अपने एक बात बड़े भी होणो रुपयो ये ने पूरो कर दिया। अपन बड़े के छूटा कराता फिर। तो के झगड़ा जी तो एक बात बड़े हुणा भी, 50 रुपयो थने बादो को दे। तो के ठाकर लाल सिंह हंबल। ए लाल ने तीन बातों कही, ये माथे तू गौर करे तो ठीक, नहीं करे, ए चौथी बात, ये माथे पक्की ध्यान राखे। ये मो सुको तो कहीं हल्ले को लागे। तो के भाई झगड़ा जी तो के? तो के ठाकर लाल सिंह देश विदेश हूँ आपे कमावे ने घरे जा। हाँ। अपने घर री लुगाई है, हाँ। स्त्री है, घणी अर्धांगिनी वे। हाँ। आधा अंग री धणियाणी है। हाँ। पण पेटा री बात है जको उवे नी कहणी। हाँ। पेटा री बात कहो तो के जको पछे अपनी बात है गई। तो के भाई को कोनी। हाँ। करो बात, तो के बात हुई पूरी। ठाकर लाल सिंह विचार करी, ए हरोड़ी के नी। बातों हुणे बोले जीव पण रहे नहीं। और हमें ये रुपयो दे छूटो करो बीच में की करो। हमें वो ठाकर लाल सिंह झगड़ा जी ने रुपयो दीनो। ए भाई झगड़ा जी थारो रुपयो। तो चार बातों हुणाई। ए रुपयो थारो पूरो। हमें आगे आ लिया। तो बे रस्ता हुआ। ठाकर लाल सिंह ने डावे रस्ते जाणो, झगड़ा जी ते जीमणे रस्ते जाणो। हमें वो मारे के बाड़ी माथे दे। और है जको देवता पर पाड़े। और चलम चाड़े ठाकर लाल सिंह की पी, झगड़ा जी ती पीनी। हमें है जको झगड़ा जी ते जको आपरे पोतिया री सिंधी परी फाड़े। और ठाकर लाल सिंह के हाथ में बांधी। कहते ठाकर लाल सिंह, आज हूँ जको आपे भाई धर्म रा भाई हो। जे अगर जिंदगी में कदी थारे हूतो आणो तो काम परो पड़े, तो अण भाई ने कदी याद करी। ठाकर लाल सिंह मन में विचार करे, भाई, ए केत रो आदमी, हूँ केत रो, और मारे ये कदे काम। पण खैर, ठीक है भाई, कदी काम पड़े तो याद करो थने। हमें ठाकर लाल सिंह तो वो गयो। हाँ, झगड़ा जी ते मते गयो। हाँ। खासी बा बुआ तो एक शहर रे महीनो पूगो है। तो वो शहर रे महीनो है जको 50-60 एक दुकानो बाणियो री आयोड़ी। पण उण शहर रे महीनो मैणा है जको एड़ा हलियोड़ा। तो रोज आवे ने रोज गाम भांगण का जाए। मैणा? मैणा। भील। भील। हाँ, डकैत। डकैत। हाँ। तो ठाकर लाल सिंह है जको वो शहर रे महीनो गयो। हमें वो शहर में जाणे कहनो ही नहीं। आगो पाछो फिरे। तो जड़े बैठे बैठे एक सेठ री माथे मीट पड़ी है। हाँ। ए के छोरा के वो फलाणो आदमी है जको कोई ठाट पाट वालो राजपूत देखीजे। और अनजान आदमी है। और उन्हें बुलावे। हमें छोरो गयो जाए ने जको ठाकर लाल सिंह ने बुलायो, के तो ठाकर आपने जको मारे हेठ बुलावे। आयो। के सा आपरे कयो गाम राजनो? और कांव आपरो नाम है? तो के सा मारो नाम ठाकर लाल सिंह है। और पांचोटा माथे मारे रहणो है। तो के सा अठे? चौके ते हेठो है जको हेठ अनाज है आयो। तो कहते ठाकर लाल सिंह, अठे हेठ में बीजो तो कोई काम है नी। एक काम है करे तो। म्हारे इण गांव रे में जको मैणा हळियोड़ा है, नद आवे नद गांव भांगन परा जाए। और जको म्हारे एक पोरायत री जरूरत है। जे अगर गांव भांगवा नी दे तो थने नौकरी माथे पर। तो के हेठो है जको ए म्हारे राजपूतां रा काम ही है। हाँ। और पोरा माथे राखो तो ही कह जाओ कि चौकीदारी हूँ घणी करी। और अपने महीने तो तनख्वाह बताओ। हाँ। तो के ठाकर लाल सिंह, तने महीने रा 500 रुपया दे। हाँ। और तो के हेठो है जको 500 रुपया म्हारी पगार तो ठीक है। हाँ। पण एक ही मने लावेन दियो घोड़ो। हाँ। और 36 ही शस्त्र पाटी लावेन दियो। हाँ। और एक हीराओ जरी री पोशाक। हाँ। और बीजो है जको म्हारे रेवा करवा री व्यवस्था के जो मूं म्हारे हाथे करूँ। हाँ। बाकी खाणो है जको म्हारो के जो के घर पति थोने हेंगो ने खिलाणो पड़े। हाँ। तो के ठाकर ए मने मंजूर है। हाँ। पण है जको म्हारो गाम नी भांगणो चाहिए। हाँ। तो के हेठो बीजी थे वाली पूता ऊंग लियो। हाँ। जठा तक ठाकर लाल सिंह पगों माथे ऊभो है, जेड़ा मैणों ने गाम रा हम ही बाळवा नी दो। हाँ। हमें ठाकर लाल सिंह ने उठे जको आप पोरायत राखिया। हाँ। हमें शाम री टाइम हुई है, आप हेठो ने खाणो बीजो परो जीमे। हाँ। और आपरे 36 शस्त्र पाटी परा ले। हाँ। और आपरे कालवो ऊभो तो झापटे झपटे हंज परा करे। हाँ। भाई बातों तैयार जाए ने जको गांव रे गुंदरे कड़ी खम पोरा तैयार हुआ है। हाँ। आधी रात गई है, तो मैणा है जको आवे तैयार हुआ। क्या होना तो पछे काम कोई तो। हमें कोई 8-10 एक मैणा आया है गांव भांगवा। हाँ। तो ठाकर लाल सिंह जी है जको वकारिया है। हाँ। कह रहे भाई कुण आदमी गांव में जाए? हाँ। जठा तक मूं ठाकर लाल सिंह अठे पोरा माथे ऊभो हूँ। हाँ। जठे गांव में हमें जावा री जरूरत नहीं। हाँ। मैंने मन में विचार कीधो कि भाई एकलो आदमी है ना, आपणे कांई करे? हाँ। आपे 8-10 जणा हो, और मुकाबलो करे तो कहीं आपे अन्ने मारन वो ना को। हाँ। गांव भांगणो आपे भांगन जाओ। हाँ। हमें यूं करता करता जको ठाकर लाल सिंह रे दोनों मैणा तो आपस में भिड़ंत हुई है। हाँ। तो लड़ीजता लड़ीजता है जको हात आठ के जको मैणा ठाकर लाल सिंह ता बैठिया। हाँ। लारे कोई एक बे वसी है जको दाए पड़ भागा। हाँ। हमें ठाकर लाल सिंह, ठाकर लाल सिंह हेर हैंग में बाजीड़ो। पावला तो हवा हेर वके। नत वे न नत मैणों रे ठाकर लाल सिंह ने मुकाबलो वे। या करता करता आया जको वळे तीजो चौथो दिन हुओ है। तो मैणा पण जको हमें ना आया। तो 40-50 जणा भेळा वे ना आया। कि भाई एकलो आदमी कह जो दो भी आदमी नहीं जीता दिए, 50 आदमी रे काम करे। हमें उठे भळे है जको मुकाबलो हुओ। तो ठाकर लाल सिंह भळे है जको 30-40 मैणा वाड़िया है। भळे 10-15 एक पड़े ने जको नाठा। के रे मैणो, थाने कियो के जठा तक मूं पगों माथे ऊभो हूँ, जठे गांव भांगवा नी दो। और आज हूँ जको गांव रे हमां थूथको नाखजो। के रे ठाकर लाल सिंह, ओ गांव में जको मारे पाट उठामणी तो मळियोड़ो है। और थूं माने पालवा वाळो कोण? और गांव भांगणो तो मैं भांगो। तो के रे मैणो, भली विचारो, और क्यों थारी बैरों ने काळा पहरावो? या 50-60 एक तो थे परा मराया। भळे जको लारे थोड़ा घणा रिया जको वे क्यों मरो? जठा तक मूं पगों माथे ऊभो हूँ, जठे गांव भांगवा नी दो। मैंने पण मन में विचार कीधो रे भाई, पाट उठावणे गांव दीधोड़ो तो जाजो आपरे बाप हूँ धके। पण कह जो के नतका आदमी मरावो, और उण करती तो गांव हमां थूथको नाखियो भलो। भळे कोई नवो गांव जोवो। हमें उण दिन है जको शहर रे हमां तो मैंने आवणो बंद कीधो। अरे ठाकर लाल सिंह, ठाकर लाल सिंह हेर हैंग में वाजीड़ो। उण शहर रे मांयने ठाकर लाल सिंह है जको आपरे फूलो मालण हती। हाँ। उणने है जको धर्म री बहन कीधी। हाँ। दन दन तो आप है जको रोटी बीजी परी जीमे। हाँ। और आप धर्म बहन रे जान उठे हुता बगीचा में आराम करे। हाँ। और शाम री टाइम वे। हाँ। जना आप रोटी बीजी जीमे ने पाछा आपरे गांव रे पोरात माथे पाछा। हाँ। यां करता करता है जको ठाकर लाल सिंह ने खासा 12 वर्ष वीता। तो आप है जको उण आनंद पास्ता रे मांय है जको आपरे घर री स्थिति है जको तो भूल गया। एक दिन तो समाजोग बणियो। ठाकर लाल सिंह है जको भर ऊंग रे मांय हुता है। हुता हुता ने जको आपरे मन रे मांय विचार आयो। कि तो भला रे भगवान, ठकराणी ने कण हालत में छोड़न आयो तो। और आज 12 वर्ष हुआ है, मूं अठे बैठो हूँ, उणनी कहूँ स्थिति हुई। पण खैर, हमें 12 वर्ष हुआ तो हुआ, पण हालो जको ठकराणी ने हंभाळन तो आऊं। हमें हवार ना फड़ाक दे तने आप जको बैठो परो वे, और हनान हंबाड़ो परो करे। हाँ। और आपरो घोड़को हुओ तो लेन रवाना हुओ। हाँ। हाँ, के हेठो आपो राजा को हिसाब करो। हाँ। हेठे पण मन में विचार करो, भाई ठाकर लाल सिंह कदी हिसाब रो पूछ्यो कोनी, आज के हिसाब करो काम जसी। हाँ। तो के ठाकर लाल सिंह, हिसाब रो कीकर पूछो? हाँ। तो के हेठो है जको घरे जाओ है जको टाबर सोरा ने संभाळे ना आओ। हाँ। आज 12 वर्ष हुआ है। हाँ। 5 रुपया जको महीना भरिया पाछो आओ। हाँ। तो के ठाकर लाल सिंह, थू गांव में जाई तो म्हारे गांव री पाछी हागी स्थिति वेणी है। हाँ। और मैणो पाछा गांव भोंगी होना रहे कोनी। हाँ। तो के हेठो है जको म्हारो गियोड़ा तो ठा पड़वा देजो मती। हाँ। जटा तक मैणो ने ठा नी पड़े कि भाई ठाकर लाल सिंह अटा थी गियो परो। हाँ। तो जटा तक गांव रे हामा थोरे भाळे कोनी। हाँ। हमें ठाकर लाल सिंह ने जको भाई आप हिसाब कीधो। हाँ। तो उणे एक लोह री पेटकी रे मांय जको पईड़ा परा घाले। और हेठे पण जको 1500 रुपया बद्धा घालिया। के तो भाई लोभ रो मारियोड़ो छको आवे। हाँ। हमें अटो आप वा पेटकी लेन रवाने हुओ। हाँ। तो गांव रे सामटे परो जाए। हाँ। और उठे है जको हकरो हेठा रे दुकान मां तो बढ़िया चुंदड़ी बीजी बड़ी जोवे। हाँ। और आप तो बड़ा आप धर्म री बहन ने फूलो माला ने ओढ़ावे। हाँ। और उणे जको 2 रुपया जको आपने मिलिया जको ओढ़ामणी रा दे। हाँ। और जको रवाने हुओ। हाँ। तो फूलो माला ने कियो, भाई ठहरो घड़ी सा, जेज करो, मूं पाछी आऊं। तो के भाई काऊ काम है? तो के थे घड़ी सा ठहरो करी। हमें आ फूलो माला मांय गई है जको एक खोपड़ो एक भरे अमर फल रा बीज लावे। अमर फल रा बीज। के भाई ये अमर फल रा बीज है। और सुबह री टाइम में जण टाइम थे अमल बीजो लियो, हाँ। तो कुंडो भरी आसी रेती लावे। हाँ। और ये बीज में परा वावजो। हाँ। और माथे डोल भरी पाणी नामजो, अमल रा बीजा लियो जेड़े झाड़ उगे। और इने माथे बे फल आवे। और पाके इन लाल चट वे थोरे खार भंगवान कामे आवे। ठाकर लाल सिंह उण दन बीजो रो है जको आप तजुर्बो निकालियो। हमें आप सुबह वो अमल लेवा बैठा है। तो वे बे बीज है जको आसी रेती में वावे। और माथे डोल भरियो पाणी नामियो। तो आप अमल रा बीजा लीधा जेड़े वो झाड़ उगो, माथे बे फल आया है। और पाके इन लाल चट हुआ, आप खार भोंगी है। ओ के भाई, ए तो काम कहजो भाई ठीक कियो। हमें आप वे अमर फल रा बीज लेन घोड़ा रे पावरा में परा नोखे। और उठूं जको आप रवाना हुआ है। तो मार्ग में हालतो हालतो है जको आप खासी में छेटी आया गांव में। तो धकी गांव छेटी रियो, लारी गांव छेटी रियो। हमें माथे पण जको आधी रात हुई। ठाकर लाल सिंह देख रे भाई, जको कठी रात विश्राम पर लियो, तो घणी चोखी बात। आगो नेड़ो कोई गाम ही नी, तो आपने झगड़ा जीत री बात याद आई। ओ के भाई धर्म रे भाई कियो तो के जे अगर कदी रात विश्राम लेणो पड़े मार्ग रे में, तो मार्ग रे बाड़िया थी पसा पोमड़ा छेटी जाए, और पछे है जको रात विश्राम लेणो। हमें वो ठाकर लाल सिंह है जको मार्ग रे बाड़िया थी पसा पोमड़ा छेटी परो जाए। और मोटो है जको दरखंद है जको वेड़, what वृक्ष रो पेड़ उगो तो। उण वड रे माथे है जको ऊंची आप कमाई कीयोड़ी वा पेटी है जको ऊंची वड रे माथे बांधी है। और पाछो नीचो उतरे जको वड रे गोड़े में आवे हुई दी। तो उण वड रे माथे पण है जको एक इच्छाधारी नाग रहतो अपने मणिधारी। तो नाग आधी री रात रे है जको नीचो उतरतो। और वा मणि उण वृक्ष रे गोड़े पर मेले। और जतरी में उण मणि रे चानणो वेतो। उण चानणे चानणे फरे ने आपरो सुगो पाणी करे पाछो वृक्ष रे माथे को। हमें आधी रात हुई है, ठाकर लाल सिंह कायो हुओड़ो तो। और ने हुता ने ऊंघरी आई। तो वो नाग जण टाइम नीचो उतरियो, तो वा मणि मेले ने चानणा में देखियो है। तो आदमी हुतोड़ो। भला रे भगवान हदाई तो कहजो के घणी बार फरणो पड़े। और आज तो भगवान है जको सुगो अंगी लावे ने मुंडा में दियो। ना वो रस्ता में पाछो आप हेला तो हाथ करे से, हाँ। कुछ भी हो उसमें। हाँ। तो वा हेलिया री है जको आप हाथ कियो तो रस्ता में। हाँ। तो उण हेलिया रे एक पग रे डोलडी है जको हेलिया रे पग रे बांधी, हाँ। एक आप अंगूठा रे बांधवा री। हाँ। एम उण हेलिया ने जको आप पतो कियो, हाँ, कि भाई डोलडी बांधवा ने जाए कठी है कोनी। हाँ, रुकवा ले। आज आगो पाछो फरे ने सुगो पाणी करे रात भर, हाँ। बेचारो जंगल रो जीव है। हाँ। ठाकर लाल सिंह हुतो तो, हाँ। तो वो जण टाइम नाग नीचो उतरियो है। हाँ। अठीनो नाग ठाकर लाल सिंह ने हामा बड़ियो। हाँ। और उण हेलिये मन में विचार कियो, हाँ। कि अरे भाई, ये जको अणे आदमी आपरो हाथ कीधो है। हाँ। और आपरे वेतो थको अणे आदमी ने नाग डसन जाए, हाँ। तो आपरो हाथ कीधो ही नी कीधो। हाँ। तो आपरे हरीको तो कोई नुगरो ही कोनी। हाँ। तो आपरो हाथ कीधो अणे आदमी तो काऊ काम आयो। हमें वो बराबर नाग उण ठाकर लाल सिंह रे जोड़े पूगो। तो हेळिये जाय ने जो उण हाप रे पूंछड़ा रे बटको भरियो। पूंछ झाले गुड़मुड़ो हुओ। पूंछ झाले ने जको आप बटको भरे भेळो हुओ। वो खावे ने माथे वो पूंछ। जदे वो हाप है जको पाछल फोरी के भाई म्हारे पनाटे लारे बटको कुण भरे? म्हारे बड़े बटको के आप उण हेळिया रे माथे मीट पड़ी। हाँ। तो रीस बळे ने जको उण हेळिया रे फण वाई है तो कांटो पूरो विंधाणो। हाँ। हमें जको हाप तो हुओ, लोई लोयाण वे नोटे खत्म हुओ। हाँ। ठाकर लाल सिंह हवाना दन उगो है। हाँ। तो आंख खली। तो हेळिया रे माथे मीट पड़ी, तो खून में लथपथ उगड़ो पड़ियो। हाँ। अठीनो भाळे, हाँ, तो है जको ओड़ी एक हाप मुओड़ो पड़ियो। हाँ। के ठाकर लाल सिंह ने वा झगड़ा जीत री बात याद आई। वा झगड़ा जीत वा, वा झगड़ा जीत वा, थारी पहली पावली भरे पूरी हुई। जे अगर आज इण हेळिया रो हाथ नी करूं, तो आज है जको हाप मने डस'न जात। और जको उम्र हैंग री कमाई ने हैंग के जो के कटी जात, किणने घर बार याद आवे। हमें आप उण वृक्ष हमें मीट दीदी है, तो आप वा मणि पड़ी उड़ी देखी। फट है जको वा नाग री मणि परी लेन आपरे कोट रे गुंजिया में घाले। और घोड़को ऊभो तो हेळिया री डोरी परी खोले। अन के भाई ओ मन रो जीव सो फरतो। हमें वो टोणा रवाने हुओ। तो उण उतावळ रे मांय है जको आपरी उम्र हैंग री कमाई कीड़ी 12 वर्षों री वा पेटकी है जको उण वृक्ष रे माथे से पहुंच। खासो है जको बे तीन गो वळगो आयो। के आपने वा पेटी याद आई। ओ उम्र हैंग री कमाई तो आप उण वृक्ष रे माथे पहुंच ना आया। पण भला रे भगवान, जे कोई मारे घालता री किणी मीट नी पड़ी है, तो जाणूं अजे ओटी ज वे। पण पाछो जायन जोऊं तो खरी। हमें आप ओटूं पाछो गियो। तो जायन उण वक्त वृक्ष रे माथे है जो ऊंची मीट दीदी, वा पेटी ऊंची सी देखी। के झगड़ा ठाकर लाल सिंह वरे बोलियो, वाह झगड़ा जीत वाह, वाह झगड़ा जीत वाह, थारी बीजी पावली भरे पूरी। हमें ओटूं वा पेटकी बदी लेन पाछो रवाने हुओ। भळे जको आप खाची में आयो तो कोई गांव आयो। हमें उण गांव रे में जको घीसिया कुंभार रो करन घर खोजन लीधो। हमें ओटे पर जान उण कुंभार ने जको 2 रुपया खर्ची रा दीधा। के रे भाई म्हारे जको हनन हपाड़ो करे ना आऊं। म्हारे जको रोटी खाणी जको थारे 2 रुपया थूं ले रा। और मने होगरो करे। हमें उण कुंभार ने जको ठाकर लाल सिंह जी बैठी बैठी होगरो करे। और ठाकर लाल सिंह जो हनन हपाड़ो करे ने आवे। और आप अमलोड़ो बीजो हाँ, आवा, ये 2 मिनट आवा। आप वो ठाकर लाल सिंह अमलोड़ो बीजो परो ले और बैठो तो। तो उण शहर रे मांय है जको वाणियों रा घर आयोड़ा। और वाणियों रे एक धर्मशाला बणियोड़ी। हाँ, तो उण धर्मशाला रे मांय है जको वाणियों रे एक जती जी रहता। जती जी रे पण है जको हाजना घणी कीधोड़ी थी। तो वाणिया पण भड़कीजे। क्यों जती जी हरारे में खत्म रहा हुआ है, वाणियो कोई नेड़ो ही जाए नी। जेड़े कोई वाणिया ने ठा पड़ियो के रे भाई घीसिया कुंभार रे घरे कोई राजपूत आयोड़ो है। और जरूर जाए उणने कोई बात करो, तो कदाचित वो ले जावे ने ठाये लगावे। बीजो आपो थी तो नेड़ो जावीजे नी। हमें है जको चार पांच जणा वाणिया भेळा परा वे। और है जको ठाकर लाल सिंह रे खने। आवे जय माता दी, करनी बढ़िया। आवो हेठो आवो, किकर आवणो हुओ? तो कहता ठाकर लाल सिंह, म्हारे है जको हरा रे मांय एक जती जी रहता था धर्मशाला में। हाँ। जती जी रे पण है जको डाकणिया, भैरू है, बीजा घणा हाजियोड़ा था। म्हाने तो आवे है मने बी। जती जी मुआ परा, पण हमें उणने ले जावे कुंडा बळता करना, अग्नि संस्कार करनो है। तो आपने जको मैं 1100 रुपया तो दियो, और जको उण जती जी ने अग्नि संस्कार। के ठाकर लाल सिंह ने रीस आई। मरा वे के हेठो हटा दी। मूं पण क्यों गांव गांव के जो के मड़ा बाळतो फरूं। थाने पण कहूं जसी, जको आवे थे कहे जो मने ओ काम पड़ायो। ना मैं उण हेठो तो दरकारिया। तो वाणिया जात बापड़ी थोड़ी भड़कणी ज वे। ना मैं ओटा दिया जको वे उठे ने रवाना हुआ के भाई ठाकर है जको री बोली वरे का तो झूठ ठोके रवाना हुआ। के वाणिया खासी वो थोड़ा धके आया है। तो ठाकर लाल सिंह ने झगड़ा जीत री बात याद आई। ओ भाई धर्म रे भाई कियो तो कि जे कठी देश विदेश गियोड़ा हो, और पाछा घरे आवन कोई पांच आदमी आवे ने हूँ तो अणु तो कोम परो भळावे, तो ही वोने ना देणो कोनी। और पांच आदमी परमेश्वर रे जोड़े वे। हमें मारे खने ने पांच जणा वाणिया आया रा, तो उन्होंने मैं ना दियो, यही कोम खोटो काऊ। जद ये पाछो हेल्यो गयो, हेठो, हेठो के पाछा आवो। वाणिया मन में विचार कियो, भाई ठाकर ने जरूर 2 रुपया रो लोभ भलो है। तो के सा आपने 1500 रुपया दे। तो के भाई थारे देणा वे जको देजो। पण हालो बताओ के कटे थारे जतीजी। हमें वाणिया हाथे गया के जंग वा, इनके साथ धर्मशाला रे में पड़ी जाए। तो के हेठो है जको एक हकरो बुढ़िया है जको सफेद धूसो लावे ने दियो। हाँ। जतीजी री गोठड़ी बांधे जेड़ो। हाँ। वाणिया रे कपड़ा री दुकान घणी थी। हाँ। आगेड़ा मोटो है जको धूसो लावे ने दियो। हाँ। हमें जतीजी ने माथे पर हुड़ावे। हाँ। हमें वाणिया बारे बैठे बैठे हेलो कीधो। हाँ। कियो के ठाकरा, जतीजी रे है जको झोली झंडा डंडा है जको हैंग लेन जाजो, लारे कोई राखजो मती। हाँ। अरे के हेठो है, ठोस नी करनो, कोई को राखो नी लारे। हाँ। अंगे हैंग होरे बोरे जतीजी रो सामान हैंग लेन जाओ। हाँ। हमें आप है जको वो हैंग गोठड़ी बांधी। जतीजी रे हाथ में राखवा एक शीशम रो घोटो हतो। ए वो बाहर राखियो हाथ में। के हमें जतीजी ने उठे ले जाओ, खोलना वाले करना है। है जो ले जाओ, ठूंठो बळता करना है। हमें वो घोटो हाथ में पकड़ ले और खावे करन के जो लेन रवाने हुओ। जाए ना जको भूमका में जाते हैं, जको जतीजी ने के बीड़िया ठूंठा रे माथे। और दियो बूंदड़। के तो भाई हिंदू धर्म रे अनुसार कपाल क्रिया तो करनी पड़े। हमें बराबर वो अग्नि संस्कार करे रिया। और लास्ट में है जको वो कपाल क्रिया करवा दी, शीशम रो घोटो हाथ में राखियो तो खाए खावी तो दिए नी जतीजी रे माथा रे माय। तो शीशम रे घोटा रे आडी है जको एक खीली दियोड़ी थी। के वा खीली जोर ठोकवा रे कारण वा बाहर निकली। तो उन्ने मोते तड़ाक दा तने बे जको हवा हवा लाख रा हीरा निकलन पड़िया। ठाकर लाल सिंह हाथ में लेन जोया के रे भाई, ये तो हवा हवा लाख रा बे हीरा है। वाह झगड़ाजीत वाह, वाह झगड़ाजीत वाह, थारी तीजी पावली भरे पूरी हुई। जे अगर आदमी तो हेठो तो काम नी करो, तो ये हवा हवा लाख रा हीरा મળત कोनी। हमें वे हवा हवा लाख रा हीरा पर ले आप तो कोटिया गुंजिया में नोके, और पाछो ओटो रवाने हुओ। तो घरे आयो। घरे आवे ने जको ठकराणी पण हती, जको भूखी मरती थी। खने पण है जको कोई एक वजीर रो घर हतो। हाँ। तो उणती है जको पल्लो परो सबियो। हाँ। ठाकर लाल सिंह घरे आयो। हाँ। तो घरे आवे ने जको आपरे सर सामान जो कमाई उम्र हैंग री हती, जको ठकराणी ने हुई है, इनकी ठकराणी आ मारी हैंग कमाई। अन हमें थारे कह जाऊं कि आदमी पास तो बैठी बैठी खाए पीने मौज कर। हमें ठाकर लाल सिंह हमारे टट्टी बराक ने बाहर गया। तो जेड़े पण कहे जको गोलो लारे आवे ने वो हाजिर हुओ। कह रे ठकराणी, ठाकर घरे आया, हमें आपरे। तो कह रे भाई हैंग हावळ करो, तू नासो कर। हमें वो तो पाछो घरे गियो। तो ठाकर लाल सिंह है जको पाछा घरे आवे, टट्टी बराक ने हना नंपाड़ा बराक करे। और पाछा आया जको आपरे अमलड़े बीजा लेवा ढूका। ठाकर लाल सिंह उण जगह थोड़ो बहुत पहुंच रो, क्योंकि घरे आयो तो पाछे आवन खुशी रे में है जको आप झगड़ाजीत री बात भूल गियो। हमें आप अमल लेवा ढूको तो वे बे अमल फलड़ा बीज परा ले। हाँ, ठकराणी कहे रे ठकराणी, आज कुंडो भरी आसी रेती लावजे। तो ठकराणी जाए कुंडो भरी आसी रेती लेन आई। लावे ने वे बीज में परा वावे। के ठकराणी, डोल भरियो पाणी लाव। तो के ठाकरो करो काऊं हो? तो के मारे धर्म री बहन हती फूलों मालन, उन्हें जको अमल फलड़ा बीज दिया था। और ए बीज है जको मूं वावूं, अन अमल बीजा लऊं, जड़ झाड़ उगे, अन माथे बे फल आवे, मारे खार पाऊं कोमे आवे। तो के ठाकरा भोली बात करो। अतरो सेको वरे कोई झाड़ उगतो वे न माथे कह जाऊं के फल ही आवे न पाकी बरा न ते खारी बरो बोंगो। तो के ठकराणी नजराती देख। हमें ठकराणी डोल भरियो पाणी लावे दियो, ठाकर अमल लिया जेड़े कह जाऊं के बे बीज वाया है। और वावे ने जको आप अमल बीजा लिया जेड़े माथे फल आवे न पाके न लाल से डुआ। ठाकर पण जको खार बोंगियो। ठकराणी मन में विचार कीधो, आ कला बराबर जोर ला दिया अपन। अबे बीजोड़ो दिन उगो। तो ठाकर लाल सिंह कह रे, ठकराणी, मूं थोड़ो बगीचा में जान हनन हपाड़ो करे ना आऊं। और जेड़े थू आए जको थोड़ो घणो कोई नाश्ता ने बना, और पछे जको मूं थोड़ो कसेड़ी हमा जाए ना आऊं। और खासा दिन हुआ है, कह जो के बर हुआ रा, कसेड़ी रे हरदार ने मळियो कोनी, जाए मळे ना आऊं, भेळी बैठक करे ना आऊं। तो के ठाकर जाए ना आवो। हमें ठाकर लाल सिंह है जको बगीचा में हनन पाड़ो करवा गया। अने ठकराणी पण है जको वे अमल फलड़ा बीज हता। ए वे हैंग कढ़ाया में घाले ने जको परा भूंजिया। भूंजे परा पाछा ठाडा करे ने हता उठे मेल दीधा। हमें जको वो कियो के गोलो आयो पाछो। तो के ठकराणी कीकर कीधो? तो के रे भाई एक काम करजे। ठाकर लाल सिंह जाए कसेड़ी रे मांय। थूं परो जाजे लारे लारे। जण टाइम ठाकर लाल सिंह है जको अमदड़ा बीजा लिए। और ए बीज है जको 4-5 कोटे वावे। आ थने वजीर रो छोकरो जोवे। और है जको कुंडो भरी आसी रेती मंगावे, डोल भरी पाणी मंगावे, थारे कने मंगावे जको लावे तो दीजे। जण टाइम बीज वावे, उण टाइम ठाकर लाल सिंह ने परो पूछजे के रे ठाकरो ओ काऊं करो? तो है जको बात थने परी करे, लाडो थने ठाईजे। तो के ठाकर हमें मूं हमजियो लाड री बात। तो कियो के गोला कसीका गण करे रे आंगण भरिया आप। माता जे ज्यारी बावली बारे जे तेरे बाप। कियो के बाप रो नाम नी मां रे नाम लारे ओळखीजे। रहणो कसे के पसपदरा री खाणों माथे। हमें उठा दिया जको ठाकर लाल सिंह तो कसेड़ी में गया। ओ ई लारे लारे गियो। ठाकराणी कियो जको काम कीधो। और जण टाइम रे मांय है जको आप बीज बावा ढूको है। तो है जको वो वजीर बोलियो के रे ठाकरा ओ काऊं करो? तो के रे भाई है जको अमदड़ा बीजा ले आओ, जरे अमर फल रा बीज है जको उगे। और खाद बोंगवा ने काम में आवे। तो के रे ठाकरा इयां वेती वे। तो के रे भाई भाळजे। तो के ना ठाकरा इयां नी मानो। तो के शरत लगावो। तो के रे भाई शरत केड़ी? तो के रे ठाकरा जे अगर ये फल परा उगे, अन खाद परा बोंगो, तो मारे घर में हकरी चीज वे उन्होंने पहलो हाथ दियो वा चीज थारी। थारे घर में अगर ये फल नहीं उगा, तो थारे घर में हकरी चीज वे, उनने पहलो हाथ दूं वा चीज मारी। तो के भाई आपने शर्त मंजूर है। तो के ठाकरा पसे नटो परा न। तो के भाई ये कसेड़ी रा कहजो के 50 जणा आदमी बैठा है गवाही। को नटो ने। हमें ठाकर लाल सिंह जको वा कुंडो भरी रेती बीजी मंगावे, डोल भरियो पाणी मंगावे, ने बीज परा वावे। और माथे डोल भरियो पाणी नामियो। और जको आप अमदड़ा बीजा लीधा जड़े के जंग वे बीज तो उगे तो काना फळो ही को काढ़िया। क्योंकि भूंजियोड़ो बीज कदे उगतो। ठाकर लाल सिंह मन में विचार कीधो रे बहन को, ए आसी भी हदई बीज उगे ना आज उगा नी, एनो कारण के आप वो कोट रे गुंजिया में हाथ परो घाल ने एक बीज लारे रही तो वो लेना दबावे ने भाळियो है। ओ के जी बोला, ठाकर के झगड़ा जीत कियो तो कि लुगाई घणी अर्धांगणी वे, आधा आंग री धणियाणी वे, पण उनने पेटा री बात नी करनी। आ पावली झगड़ा जीत री मैं हाथे करे न गमी। जे ठकराणी ने जको अमर फल रा बीज रो राज नी बतावो, तो है जको आज मारे खोळा में पग नी अड़त। पण खैर, बणी सो वरों री भाग री वही जको देखी जाए। हमें वठीने वो वजीर उतावळ करवा ढूको। हाँ के ठाकरा हालो। थारे घरे पहली चीज रे हाथ दूं वा चीज मारी। ठाकर कियो भाई खैर, शरत में थू जीतियो, थारी बात हाची है, पण थोड़ी घड़ी सा जेज कर। हमें बैठे बैठे मन में विचार कीधो कि अरे भाई धर्म रे भाई कियो तो, जे कदी हूँ तो अणु तो काम परो पड़े, तो है जको भाई ने याद कर। तो हमें अणु पत्तो तो ऊपर काम केड़ो पड़नो। हमें उठा दिया जको ठाकर लाल सिंह बैठो हुओ। के रे भाई आज हूँ है जको थारे कने 6 दिन री रजा मांगो। और आज हूँ छठे दिन है जको मारे घर में हकरी चीज रे पहलो हाथ दी वा चीज थारी। तो के ना ठाकरा, ऊपर रजा री बीजी बात नी हुई। अरे जको हमें मैं घरे आलो नमी मु तो हाथ दूं चीज रे। तो लालड़ा कसेड़ी रा हरदार बोलिया, क्यों रे जको भाली बात करे। मैं 50 आदमी गवाह बैठा हूँ। आज हूँ छठे दिन है जको ठाकर लाल सिंह थारे कनो 6 दिन री रजा ज मांगी है। और आज हूँ छठे दिन है, तो ठाकर लाल सिंह नी दिए तो मैं दे रहा हूँ। हमें 50 आदमी रे माथे में तो वही हिन जाए। तो के सा ठाकर लाल सिंह ने 6 दिन री रजा दी दी। हमें वो उनने मन में तो सीधो गोड़ो भाई, आखिर में कि ठाकर लाल सिंह बीजो हंदो कोण लगावे। हमें ठाकर लाल सिंह तो पाछो घरे ही नी आयो। तब सीधो उठा आप रे कदी दी घोड़का रे एड़ी रवाने हुओ। माथे पण है जको होळी रा दिन आयोड़ा। झगड़ा जीत रे गांव पहुंचियो है। धके गेरिया पण गेर रमे। तो अने ठाकर लाल सिंह ने आवतो देखियो। तो गेरिया आडा फरिया, कियो ठाकरा जको गेरिया ने गोठ करावता जाओ। तो कहते भाई गोठ घणी करावो। अरे जको मारे थोड़ो काम है, काम करने आवो। तो के ठाकरा थे जाओ तो पछे गोठ घणी कुण करावे? तो कहते भाई घणी करावो गोठ। तो कहते हेठो आज कण गेरिया ने 5 किला गळ दियो परो। ना के ठाकरां, इयां नी वे। तो थे कियो के घणी करावां। घणी तो मारे मुंडे थी कोंच रो वे। ठाकर देख के बहन को, ओ दन ही केड़ा आया। एक खोळा में पग अड़ियोड़ो, पाछो अठे आयो भाई रे लारे तो अठे पग परो अड़ियो। हमें ठाकर लाल सिंह करते करते नकायो 5 किला, नकायो 10 किला, नकायो कट्टो, बे कट्टा, पांच कट्टा। पण ए तो अणो मुंडे थी घणो कही नी। हमें ठाकर लाल सिंह है जको ऊबो ऊबो विचार करे के आपणे वो झगड़ा जीते जातां रे माथे मीट पड़ी। ओ कि भाई धर्म रो भाई तो वो जाए। हमें ठाकर लाल सिंह लारे नाठो ने गैरिया लारे नाठा। अरे ठहरो, ठहरो ठाकरों, के नावे नी जाओ। अरे भाई नावूं कोनी, पाछो आओ। के आप 10-15 पांवडा छेट दी, हेलो कियो झगड़ा जीत, झगड़ा जीत, झगड़ा जीत। के झगड़ा जीत लारे पाछल फोरी। के ठाकर लाल सिंह ने आवतो देखियो। मन में बड़ो खुशी हुओ। ओ कि भाई आज मारे धर्म रो भाई। पर आवे हम आप उठा बातों घाले मिलिया। तो के भाई हालो घरे। तो के भाई घरे कहूँ हाले, हूँ तो थारे खने ज आवतो तो। पण अण गैरियो ने जको गोठ करावा कियो, मैं तो कियो के सा घणी करावो। अन हमें तो कह जो पांच कट्टा नकाया, पण कुत्ता आणा ने मुंडा थी घणो कही कोनी। हमें घणो करावणो तो क्यों हारे? तो के रे बात तो थारे अतरी ज है। तो के रे भाई बात अतरी कहूँ, मारे तो आबा जतरी भी थारे अतरी ज है तो मने कहूँ ठा। हमें घणो तो कीर कराऊँ मुंडा थी। तो के हालो करावो गैरियो ने गोठ। हमें पाछा गैरिया ने खने गया। तो जान पूछियो के भाई थारे में मुखियो कुण है? तो नाम हरीको कोई आगळ जीबो तो वो बोलियो, सा मूं। तो के आव नेड़ो। तो के हंबळ, गोठ करावां तो तोलमी करावां, ऊदड़ी तो वे होळी। हमें हेठों ने कियो के हेठों, के दियो गळ बायरो। हमें एक साइड 5 किलो ने भेली मेली ने एक साइड वो है बुरादो नोकियो। कर ऊंसो, ऊंसो की दक्षा अटीनो घणी मोड़ साळ। टप है जको साळ में 5 किलो ने भेली परी नोके। थारे मुंडे थी कियो के घणी। रवाने बोले। हेठो पांच कट्टा में मेलो पाछा। गैरिये पण मन में विचार किदो रे बहन को, आ असी हुई ऊपर में। तो हनुमान पांच कट्टा मळता था। और आ 5 किलो की भेली लेने ऊबा रिया। जो पाछो झगड़ा जीत पूछियो ठाकर लाल सिंह ने, के रे भाई, किकर आवणो हुओ? तो के मोटी एड़ी एड़ी बात है। और थारी है जको चौथी पावली में हाथे करन परी गमी। और हमें कोई के तो होंडा लागे तो लगा। तो के ठाकर लाल सिंह हालो घरे। पहला थारे घरे चालो, अपर अटे पसी जावां। हमें झगड़ा जीत ने ठाकर लाल सिंह भाई ओटो रवाना हुआ। जण टाइम झगड़ा जीत घरे आयो है, तो आपणे ठाकराणी रे माथे मीट पड़ी है, तो उणने मीट में सही कीधी है। के रे ठाकर लाल सिंह, आ लुगाई थारे कोम री है कोनी। क्योंकि आ लुगाई केड़ी है, और इणरा गण केड़ा है, के जाडी पिंडी दग दगी रे, मुसळ पगी नार, कोई के सैल वगाड़सी, प्रभु कुंवारी मार, बड़का बोली बहु सुटी, कपाळ वडो कपाळ, जणरो पालण जूत है, दन में 10-10 वार, कंता मत घड़ावे कुहाड़ियो, मुंह मोटो ज काट कुहाड़, दोतों सूं वडाऊं झंकरा, नैणों सूं कराहूं वाड़, गोरी जे ऊभी गोखड़े, ऊभी पीड़ा पटक, खम जे रोटी खाए गयो, तो खीली जियां खटक। एड़ी है थारी धणियाणी गजी के। और आ लुगाई ठाकर लाल सिंह थारे कोम री है कोनी। पण खैर, थारे कोम री नी है तो इणी व्यवस्था पछे ज करो। पण पहला उणने इलाज री व्यवस्था करो। तो के ठाकर लाल सिंह, शर्त काऊं लागी थारे? तो के शर्त या लागी के भाई जे अगर वे फल नी उगे, तो मारे घर में हकरी चीज रे पहलो हाथ दी है वा चीज उणनी। अन परा उगावे तो उणने घर में पहली चीज रे हाथ दे, पहलो हाथ दे वा मारी। तो के आ ईज बात है। तो के हमें एक काम कर, पहला जा हुतार रे अटे। ओटू आ जो हागड़ी है जो थारे जरों खोदी है, अटे मोटी मोटी है जो निसरनी कराने लेना। हमें ठाकर लाल सिंह दौड़ियो दौड़ियो गियो। चैन हुतार रे खनवा जो निसरनी कराने लेन आयो। लावे ने जो उण जरोखा रे माडी है। क्योंकि हमें ठकरानी ने साइड दीजे खंड ऊंची महलात में। हमें ठकरानी ने माथे परी साड़ी। और ओलो दोलो दरवाजा ने बीजा हेंटी है, जको ताला बीजा परा दे। और खाली ऊंचो एक जरोखा री बारी राखी है खुली। और उण बारी में जको ठकरानी ने ऊभी राखी। क्योंकि ठकरानी ने जगह ऊभी राख और निसरनी लगा। हमें बुलाव उणने। हमें उणने वजीर ने हेलो कीधो है। के रे भाई हाल, हमें मारे घर में हकरी चीज हाथ दी है जको चीज थारी। कचेड़ी रा हरदार ई हैंग भेळा हुआ। खासा पचा 100 जणा मनख हुआ, के रे भाई ठाकर लाल सिंह रे घर में कौन सी चीज रे हाथ दी है? हमें उणने जको बुलायो। आवे ने जो जिण टाइम वो अठीने अठीने भाळियो, कनूं ठाकराणी ने देखी नी। मूसो भाळी तो तीजे खंड महलात में देखी। हमें फटे जको दम दम में जको आप वो महलात हामो पांवड़ा दीधा। जाए ने निसरनी रे हाथ दीधो है। खैर भाई, इन जाए। आ निसरनी किणरी? थारी के ठाकर लाल सिंह री? तो के सा ठाकर लाल सिंह री। थारे बाप री तो कोई नी? तो के ना। बुलावो हुतार ने। बुलाया हुतार ने, वो डंडो मुट्ठी में, हाथ में पकड़वान तो जको आधो अठीनो वाडो ने आधो अठीनो वाडो। हमें वो वैक भरियो के टकड़ियो हाथ में परो, बे झड़पी कनूरा में। कम बोली हुई थी कि ठाकर लाल सिंह रे घरे पहली चीज रे हाथ देवा थारी? तो के हाँ सा। तो के आ निसरनी ठाकर लाल सिंह रे, थारे बाप री कोई नी। लेन जाओ। अब वो वैत भरियो टकड़ियो लेन कहे रवाने कीधो। हमें ठाकराणी ने जको पाछी महलात मुंसिफ री उतारे। और के ठाकर लाल सिंह, आ लुगाई थारे काम री है कोनी। और ने जको काले पाणी काढ। हमें ठाकराणी ने जको माथो परो घड़ावे, ऊंट रे घड़ावे जियो। और मुंडो कालो परो करे, और गधा माथे बिठावे ने जको काला पाणी काढी। आ झगड़ा जी तो जको कहे ठाकर लाल सिंह ने नारियल देन आयो। के ठाकर लाल सिंह, मारे भाई भाई में कह के बायों घणी है। आज फलाने दिन जको हकरी जान करन आवजो। आज जको आपने परणावे पाछा मेलो। हमें ठाकर लाल सिंह जान करन गया। तो जाए उठो परणावे करे। और या जको रात रा महलात बलता बड़ा करे। और खाधा पीधा अस्त कीधा। मौज कीधा, मौज कीधा।